माई मैया तुहरी दुआरिया। घरे अजुरा आ गई नहीं हो। चल तनी बकरी अब हो जे, बकरी कहाँ भी आओ उधर से। चलो देख के आओ तनी बकरी के चरा ले के बांध दी, दूसरों काम करे के बा। अब यहाँ पर में पठरुआ के बेच दे, बड़ा हैरानी पे पठरुआ बेच उच दे हम, दूसरा काम ना करे बकरी के बेच दे हम। काला एगो रहन सुने हमर आगाड़ी दे तार पठरू के सियार ले गल हो। हाय हर पठरू के सियार ले गल। आई दादा हो दादा केने हो जाके देखो। अब देखो हमर बकरी के ढूंढ के चल गनिया घर। इतने दिन में हमरा पठरू के सियार ले गइल हो दादा। तू कहाँ रहलू जे मरबो ना कैलू हो। अब बोकवा केने गइल बजे उहो ना देखला करे दादा। हमरा पठरू के ले गल स। आई दादा हो ई बकरिया कैसे अब रही। का रो दरा आई बा मत पूछी। ये बकरी हमरा ससुरारी मिल रलखियो। एगो बच्चा रलक कोई जगह तो झगड़ा भइल वरन भइल कि जे धान चोरतिया के चलते बोरनिया बिहार परसों में बेचे के फेर में लिया के हमरा डोर दरिया हमरा पठरुआ के सियार ले गई। आई दादा किने ले गेल सियार उठा के ले गइल केने नु खा हो गइल बारे दादा। तू कहां रहला ह? हम घर रहनी हो। बाकी डर बही यार सुतवा घर है। हम का कोनी है कि जो कोनी तनी चलाओ तनी कुछ काम बा, काम धंधा को के दोले इतने देर में ले गई रे। मोगी नहीं खे तोहार ओ कानू गोइल भी हमारे राज। कथी करे बाटे गइल? और राज को लगी हम आओ तनी तनी एगो बैंक में से काम करा के उ घूमत होई। तो तोहार मोगी बाटे घूम तू गेला घर में सारी खींचे। अब का अगर बकरी लेके खा गेला रोज चले दिया वाला घूमे हमरा के को दिया बकरी चरावे के हो दादा। ठीक है चुप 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 अब ना रो। अब बकरिया खा गल त का हो गल? अब फेन ई बियाई फेन पोसिए करा के अब तो उ बात बुझी ना। कल कोल रानी की बेच दे उ कोई की बेच के तड़िए पी गइल रे दादा। ठीक बा तोहर मोगी के जाके हम समझाएम। समझा दियो ना तो बड़ा बोली ना बोली बकरिया के में रही हो दादा। तब बकरिया अब ई जे बकरिया बा न हैं तो बकरिया के ले जा घरे। ठीक ना घर ले जाके एकरा बढ़िया से नहवा धवा के रख। अच्छा ठीक ना अभियान से मौगी के न भेजी। अरे राज उ मानो मिक्स बाय राम कुशवाहा चल जाती है कैसे ना मने। ठीक है चुप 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 अब तो चुप अब जब खा गल से खा गल अब तो चुप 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 सुनो सुना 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 बेटा बेटी तार नहीं खे बड़ा सनु ऊ कहाँ बैठे तो स्कूल में गइल बड़ा तो स्कूल में कौन कैसे पढ़ेला सब? उ एगो पढ़ला ए में एगो पढ़ला ओ में ओमे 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 हैं ओमे ओमे पढ़ाई छोड़ाव आ कहो का बकरी चरावेला ओकरा के बकरी चरावे को तोनी कोनी पढ़ला से कुछ ना होई रे दादा। पढ़ला से होकेला पढ़ला से सब कुछ होकेला लेकिन कह कि घर के भी काम उम करी तनका इधर सब जने के मारे ना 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 छोड़े ना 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 मारे मुंह आते तो उनको के मारे। मौगी के न मारा जाला ना मारे के न मारे के तो काहे वो रजतिया। अब पूछो ऐसे करे काला बाबा जातिया काहे ले जतिया आगे कोनो बाटे रखले ओने अभी तो पता नहीं के चलो तू दादा यहां पर तो मुंगा दे। एक दिन सुनो ना एक दिन तू सीआईडी ला के देखो। हां एक दिन तू सीआईडी ला के तू देखो। ओ अब तो हमरा बुझा गई। बकरिया के छोड़ हां ठीक ना आ जाके देखो तंगा तुम मौगी के पीछे तंगा सीआईडी ला के। ठीक बा चलता ही बांध देवे। अब बिहार से हम इनका पीछा लागे आ देखो तनी काहे लवरे रे जातारी बैठल रोवेली बकरिया हो। मिक्स बाय राम कुशवाहा सियार ले गइल कोई से जाई अपना डगड़िया हो। पठरुआ सियार ले गइल नहीं अर से मिलल रहे एगो बकरिया परती में डोर देहनी अपनो बकरिया घर ही में हो गई ले अबरिया हो। पठरुआ सियार ले गइल
बैठल रोवे लू बकरिया हो पठरुआ सियार ले गोई।